रायपुर के खमतरे इलाका में कल सुबह एक बोरी में भरे हुए लाश मिलिस। जब लाश मिलिस, त पूरा क्षेत्र में, पूरा मोहल्ला में हड़कंप मच गे, हल्ला हो गे कि भैया, ये लाश ह काकर हे। जब हल्ला होइस हे, त लोगन मन ह, मोहल्ला के लोगन मन ह एकर जानकारी जो है पुलिस ला दिस हे, स्थानीय थाना ला दिस हे। ओकर बाद स्थानीय थाना आके तफ्तीश करिस हे कि आखिर ये लाश जो है, बोरी में भरे हुए लाश है, वो काकर हे। जब बोरी ला खोलिस, त बोरी से एक व्यक्ति के लाश निकलथे अउ व्यक्ति के जो चेहरा है, ओला पेटीकोट से पूरी तरीके से ढक दे जाथे कि कोई एकर चेहरा ला मत पहचान पाए बोल के पेटीकोट से ओकर चेहरा बंद रहिस हे। पुलिस ह फॉरेंसिक के टीम ला बुलाइस हे कि आखिर ये जो युवा हे, एकर हत्या कैसे करे गे हे। बाकी जो तमाम जांच होथे, फॉरेंसिक टीम ह करथे। ओकर बाद वो फॉरेंसिक टीम ला बुलाइस, ओकर बाद जांच शुरू करिस पुलिस ह, तफ्तीश शुरू करिस कि भैया, ये जो लाश मिले, जो बॉडी मिले बोरी में भरे हुए, ये बॉडी काकर हे? तब पता चलथे कि ये बॉडी जो है, एक ट्रक चालक के, रामा माड़े नाम के जो युवक हे, ओकर ये बॉडी रहिस हे, ओकर ये लाश रहिस हे। तब पुलिस वाला मन ह ओकर घर तक पहुँचथे, रामा माड़े के घर तक, परिवार तक पहुँचथे कि ये रामा माड़े के परिवार तक जब पहुँचथे, तब पता चलथे कि रामा माड़े ह कहाँ गे रहिस हे। पुलिस पता करे के प्रयास करथे कि रामा माड़े आखिर कहाँ गे रहिस हे। तब पुलिस ला पता चलथे कि रामा माड़े जो है, वो ह अपन गर्लफ्रेंड, अपन प्रेमिका के साथ मिले बर वो ह ओकर घर गे रहिस हे अंतिम टाइम में। तब सोनम बंजारे ओकर प्रेमिका रहिस हे। सोनम बंजारे से पुलिस ह पूछताछ करथे। सोनम बंजारे के ऊपर पुलिस ला बहुत ज़्यादा शक होथे, डाउट होथे कि जब रामा माड़े ह अंतिम बार उहाँ गे रहिस, ओकर बाद तो वो कहूँ गे नहीं है। त सोनम बंजारे से जब पुलिस ह कड़ाई से पूछताछ करथे, त सोनम बंजारे सारा कहानी ला बता देथे। सारा कहानी ला पुलिस के सामने, जब पुलिस ह जब कड़ाई बरतथे, तब कोई भी व्यक्ति ह पूरा कहानी ला बताहीच हे। त सोनम बंजारे ह पूरा कहानी ला बताथे। सोनम बंजारे का बताथे? सोनम बंजारे बताथे कि कैसे जो है, वो ह रामा माड़े के हत्या करिस, वो ह ओकर पति ह मिलके रामा माड़े के कैसे हत्या करिस। त रामा माड़े जो है, वो ह सोनम के घर शाम के जाथे मिले बर। सोनम बंजारे ह घर में अकेला रहिथे, यही कारण से रामा माड़े जो है, ओकर घर में मिले ल जाथे। जब रामा माड़े ओकर घर में जाथे, तब पड़ोसी ला ये बात के खबर होथे कि फिर से जो रामा माड़े हे, वो ह सोनम बंजारे से मिले ला आए। तब पड़ोसी ह सोनम बंजारे के पति ला फोन करके बता देथे, एकर सूचना दे देथे कि जो है, रामा ह फिर से सोनम से मिले बर आए। त पति ह तुरंत आथे, पति के नाम कृष्णा है, वो तुरंत आथे और तुरंत जो है, जब घर पहुँचथे, त देखथे कि रामा और सोनम ह घर में बैठे हुए हैं। त कृष्णा पूछथे सोनम ले, अपन पत्नी ले, कि भैया, ये लड़का जो है, यहाँ काबर बैठे हैं? त सोनम ह बोलथे कि ये जो है रामा ह, वो मोला ब्लैकमेलिंग करथे पिछले कई टाइम से। ओकर बाद में कृष्णा जो है, रामा के साथ मारपीट शुरू करथे और रामा ला कृष्णा बस नहीं मारा, सोनम भी है, जो ओकर प्रेमिका रहिस हे और जो कृष्णा के पति रहिस हे, वो भी मारना शुरू करथे। और दोनों मिल के इतना मारथे, इतना मारथे, सर ला भी फोड़ देथे। ओकर बाद रामा के हत्या हो जाथे, रामा के मौत हो जाथे। रामा के जब मौत होथे, त रामा ला बोरी में भरथे, ओकर बाद ओकर लाश ला कैसे ठिकाना लगा, ओकर ओमन प्लान करथे। जब ओकर प्लान करथे, त ओमन ला लगथे कि ये दिन के समय है, अभी लेगबोन ओकर बॉडी ला कहूँ फेंकबोन, त कोई ला पता चल जाही। त पूरा रात होए के इंतजार करथे। जब रात होथे, 3 बजे रात के ओमन घर से निकलथे, और घर से निकलथे और अपन एक झन दोस्त ला बुलाथे। अपन एक छोटे भाई है, रामकृष्ण ओकर छोटे भाई है कृष्णा के, वो अपन छोटे भाई ला बुलाथे और छोटे भाई ला बुला के ओकर लाश ला जो है, रामा माड़े के लाश ला ओमन ह ठिकाना लगाथे। ये पूरा जो पुलिस है, पूरा मामला के खुलासा करिस। जब बॉडी मिलिस हे, बॉडी मिले के बाद में पूरा हल्ला हो गइस हे कि आखिर बॉडी काकर है, कौन हत्या करके फेंक देइस हे कहिके। ओकर बाद में पुलिस ह जब जांच करथे, जांच करे के बाद में 8 घंटा में पुलिस ह तीनों आरोपी ला गिरफ्तार कर लेथे, जो आरोपी ह हत्या करिस हे और जे ह ओकर साथ लाश ला ठिकाना लगा के प्रयास करिस हे, वो तीनों आरोपी ला जो है पुलिस ह गिरफ्तार कर लेथे मात्र 8 घंटा के भीतर में।